नमस्कार प्रिय भक्तगण आज श्रावण मासर पवित्र गुरुवार आ गुरुवार दिनटी धन धान्य और समृद्धि देवी माँ लक्ष्मी समर्पित। तेणु प्रिय भक्तगण आज परी पवित्र दिन में आम आपण मानू माँ लक्ष्मी जो गुप्त मंत्र विषय कहवाई जाऊँ ताहा कौन भी गोटे साधारण मंत्र नुह कहीं एपरी मान्यता अच्छी जो भी भक्त माँ लक्ष्मी यही गुप्त मंत्र को जप करें प्रतिदिन केवल मंत्र को शुणी थाए तेज से भक्त जीवन दुख कष्ट तो दूर हो जाए सहित माँ लक्ष्मी कृपारू से भक्त जीवन में धन धान्य और समृद्धि परिपूर्ण हो जाए। प्रिय भक्तगण आपण मैंने समस्ते जानी स्वर्ण आकर्षण दक्षिणी माँ लक्ष्मी एक तांत्रिक स्वरूप जहाँ धन धान्य प्राप्ति करने साधना किंतु माँ लक्ष्मी ए मंत्रटी संपूर्ण रूप से सात्विक। ए मंत्र को जप बा श्रवण करने द्वारा स्वर्ण अलंकार पर धनरत्न प्राप्त होता है। माँ लक्ष्मी ए मंत्रटी एते शक्तिशाली और एते चमत्कार जे ए मंत्र को आप केवल किछि दिन जप करने द्वारा आपण को धन रूप में रूपा एवं सुना कौन ना कौन उपाय मिल जाए से तेणे कि कौन जगह गुप्त धन आकार में हो बा अचानक धन प्राप्ति आकार में हो आपण जीवन में ए मंत्र रत्न प्राप्तिर सुजोग घटेब। किंतु प्रिय भक्तगण ए सबू केवल सेतेबेले ही संभव हो जेतेबेले आपण ए मंत्र को संपूर्ण श्रद्धा और भक्तिर सहित केवल 108 बार पर्यंत जप करेंगे। आ जदि किसी भी कारणरू ए मंत्र को जप करबा आपण पक्षरे संभव न हुए तेबे आपण केवल प्रतिदिन ए मंत्र को निज मोबाइल रे चलाई किछि समय पई सुनि नथु देखिबे मां लक्ष्मी कृपारू आपण जीवन मत धन धान्य परिपूर्ण हो। तेबे प्रिय भक्तगण आसंतु आपण समय को टिके भी नष्ट न करी मां लक्ष्मी एही शक्तिशाली मंत्रटी को संपूर्ण श्रद्धा सहित शुणी नेबा। किंतु ता पूर्व आपण माने जदि एपर्यंत ए भिडियो को गोटे लाइक टे करनाती तेबे जल्दी ए भिडियो को गोटे लाइक करे सहित कमेंट रे आपण जय मां लक्ष्मी निश्चय लिखि दतु जहा द्वारा मां लक्ष्मी कृपा आपण को ऊपर सदा सर्वदा पाए रहिबो। तेबे प्रिय भक्तगण मां लक्ष्मी ए शक्तिशाली मंत्रटी होची ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्व संपद प्रदाय स्वर्णधारा वरदाय मम कष्ट विनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्व संपद प्रदाय स्वर्णधारा वरदाय मम कष्ट विनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्व संपद प्रदाय स्वर्णधारा वरदाय मम कष्ट विनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्व संपद प्रदाय स्वर्णधारा वरदाय मम कष्ट विनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्व संपद प्रदाय स्वर्णधारा वरदाय मम कष्ट विनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्व संपद प्रदाय स्वर्णधारा वरदाय मम कष्ट विनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्व संपद प्रदाय स्वर्णधारा वरदाय मम कष्ट विनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्व संपद प्रदाय स्वर्णधारा वरदाय मम कष्ट विनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्व संपद प्रदाय स्वर्णधारा वरदाय मम कष्ट विनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्व संपद प्रदाय स्वर्णधारा वरदाय मम कष्ट विनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्व संपद प्रदाय स्वर्णधारा वरदाय मम कष्ट विनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्व संपद प्रदाय स्वर्णधारा वरदाय मम कष्ट विनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्व संपद प्रदाय स्वर्णधारा वरदाय मम कष्ट विनाशाय शीघ्रं देहि स्वाहा।
ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा।
ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधरावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधरावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधरावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधरावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधरावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधरावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधरावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधरावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधरावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधारावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधरावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधरावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधरावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधरावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधरावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मे सर्वसंपदप्रदाय स्वर्णधरावरदाय मम कष्टविनाशाय शीघ्रं देहि स्वाहा।
ఓం శ్రీం హ్రీం క్లీం మహాలక్ష్మే సర్వసంపదప్రదాయ స్వర్ణధారావరదాయ మమ కష్ట వినాశాయ శీఘ్రం దేహి స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం మహాలక్ష్మే సర్వసంపదప్రదాయ స్వర్ణధారావరదాయ మమ కష్ట వినాశాయ శీఘ్రం దేహి స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం మహాలక్ష్మే సర్వసంపదప్రదాయ స్వర్ణధారావరదాయ మమ కష్ట వినాశాయ శీఘ్రం దేహి స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం మహాలక్ష్మే సర్వసంపదప్రదాయ స్వర్ణధారావరదాయ మమ కష్ట వినాశాయ శీఘ్రం దేహి స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం మహాలక్ష్మే సర్వసంపదప్రదాయ స్వర్ణధారావరదాయ మమ కష్ట వినాశాయ శీఘ్రం దేహి స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం మహాలక్ష్మే సర్వసంపదప్రదాయ స్వర్ణధారావరదాయ మమ కష్ట వినాశాయ శీఘ్రం దేహి స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం మహాలక్ష్మే సర్వసంపదప్రదాయ స్వర్ణధారావరదాయ మమ కష్ట వినాశాయ శీఘ్రం దేహి స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం మహాలక్ష్మే సర్వసంపదప్రదాయ స్వర్ణధారావరదాయ మమ కష్ట వినాశాయ శీఘ్రం దేహి స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం మహాలక్ష్మే సర్వసంపదప్రదాయ స్వర్ణధారావరదాయ మమ కష్ట వినాశాయ శీఘ్రం దేహి స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం మహాలక్ష్మే సర్వసంపదప్రదాయ స్వర్ణధారావరదాయ మమ కష్ట వినాశాయ శీఘ్రం దేహి స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం మహాలక్ష్మే సర్వసంపదప్రదాయ స్వర్ణధారావరదాయ మమ కష్ట వినాశాయ శీఘ్రం దేహి స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం మహాలక్ష్మే సర్వసంపదప్రదాయ స్వర్ణధారావరదాయ మమ కష్ట వినాశాయ శీఘ్రం దేహి స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం మహాలక్ష్మే సర్వసంపదప్రదాయ స్వర్ణధారావరదాయ మమ కష్ట వినాశాయ శీఘ్రం దేహి స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం మహాలక్ష్మే సర్వసంపదప్రదాయ స్వర్ణధారావరదాయ మమ కష్ట వినాశాయ శీఘ్రం దేహి స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం మహాలక్ష్మే సర్వసంపదప్రదాయ స్వర్ణధారావరదాయ మమ కష్ట వినాశాయ శీఘ్రం దేహి స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం మహాలక్ష్మే సర్వసంపదప్రదాయ స్వర్ణధారావరదాయ మమ కష్ట వినాశాయ శీఘ్రం దేహి స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం మహాలక్ష్మే సర్వసంపదప్రదాయ స్వర్ణధారావరదాయ మమ కష్ట వినాశాయ శీఘ్రం దేహి స్వాహా.